પ્રેસ કોન્ફરન્સમાં દાહોદ જિલ્લામાં કોંગ્રેસ પાર્ટીની ભવિષ્ય રચના અંગે ચર્ચા કરવામાં આવી સ્થાનિક સ્તરે કાર્યક્ષમતા વધારવા સંગઠનને નવજીવન આપવા અને આગામી દિવસોમાં કોંગ્રેસને મજબૂત બનાવવાની દિશામાં વ્યૂહરચનાઓ પર ધ્યાન કેન્દ્રિત કરવામાં આવ્યું હતું આ ચર્ચાઓમાં દાહોદ જિલ્લા કોંગ્રેસ પ્રમુખ લક્ષ્મણસિંહ પરમાર દીતાભાઈ મચ્છર વજયસિંહ પાનડા કિરીટકુમાર પટેલ કિશોરભાઈ તાવિયાદ મુદાબેન બાહુનિયા અને નિકુંજ મેળા સહિતના નેતાઓની ઉપસ્થિતિ રહી હતી તેઓએ સંગઠનના મજબૂતીકરણ માટે વિવિધ સૂચનો આપ્યા અને આગામી યોજનાઓ અંગે ચર્ચા કરી આ કાર્યક્રમ કોંગ્રેસ પાર્ટીના દાહોદ જિલ્લામાં નવા દિશા સૂચક માર્ગ માટેની પ્રતિબદ્ધતા અને સંગઠનના મજબૂતીકરણ માટેની દિશામાં મહત્વપૂર્ણ પગલું છે આથી દાહોદ જિલ્લામાં કોંગ્રેસ પક્ષને વધુ સક્રિય અને મજબૂત બનાવવાની આશા છે खड़गे साहब हमारे युवा नेता राहुल गांधी सोनिया गांधी जी पीए सब ने मिलकर के कांग्रेस को गुजरात में कैसे मजबूत करें उसके लिए प्रत्येक जिले में ए आई सी से एक एक प्रभारी लगाया और गुजरात प्रदेश कांग्रेस कमेटी से भी लगाया उनकी सबकी मंशा है कि गुजरात में आने वाले दो हजार जो विधानसभा चुनाव का है उसमें कांग्रेस का सत्ता कांग्रेस की सत्ता है और ग्रास लेवल पे कांग्रेस का कार्यकर्ता मजबूत हो और जिले में जो सक्रिय कांग्रेस पार्टी के नेता हैं सबको साथ में लेके चले कांग्रेस पार्टी को ग्रास लेवल पर मजबूत करेंगे इसके लिए हमारे को यहाँ नियुक्ति किया हम सब मिल करके अलग अलग ब्लॉकों में जाकर के वहां की स्थिति को बापेंगे और वहाँ की स्थिति को देख रेख करके कैसे कांग्रेस को मजबूत करें वो तो सारी रिपोर्टिंग हमारे को प्रदेश कांग्रेस कमेटी और अखिल भारतीय कांग्रेस कमेटी में हमारे को सूचना देनी है और हम सब मिलकर के चाहते हैं कि कांग्रेस पार्टी इस देश के लिए बहुत ही आवश्यक रूप में क्योंकि आज देश की हालत को देखते हुए महंगाई और कई तरह की ऐसी स्थितियां हैं इसके लिए कांग्रेस को आगे ले जाकर के हम मजबूत करें प्रदेश और देश में राहत करें ऐसी के साथ में हम सब मिलकर के कांग्रेस को मजबूत करने के लिए लाहौर जिले में आने वाले दो तीन दिन में ब्लॉक वाइज मीटिंग करके एक एक कार्यकर्ता से बातचीत करेंगे और कैसे दाहोद जिले को हम कांग्रेस को मजबूत करें ये सारी रणनीति आने वाले समय में बनाए